इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. प्रदेश म लगातार बाढ़त कोरोना मरीज, फेर बढ़ावत हे चिंता। कल प्रदेश म मिलिस कोरोना के 131 नवा मरीज। प्रदेश के औसत पॉजिटिविटी दर होइस 1.39 प्रतिशत। प्रदेश म एक्टिव केस के संख्या बाढ़ के होइस 585। देर रात दिल्ली ले लहुटे सीएम बघेल केंद्र सरकार ल लिहिस आड़े हाथ, कहिस केंद्र सरकार केवल राजनीति कर विपक्ष ल दबाए के करत हे कोशिश, लोगन के करत हे फोन टैप। छत्तीसगढ़ म ए बछर नइ होवय जनगणना। बछर 2023 म होही प्रदेश म जनगणना। छत्तीसगढ़ ही नहीं, लगभग पूरा देश म अधिकांश सरकारी अधिकारी कर्मचारी लगे हे कोविड टीकाकरण म। छत्तीसगढ़ म ही जनगणना बर 70,000 अधिकारी कर्मचारी के हे जरूरत। रविशंकर शुक्ल विश्वविद्यालय म बीए एलएलबी के सीट ल ए साल के सत्र म करे जाही कम। प्रबंधन ह 20 सीट कम करे के लिहिस फैसला। अब विश्वविद्यालय म मात्र 60 सीट बर होही प्रवेश परीक्षा अउ काउंसलिंग। बाल संप्रेक्षण गृह जशपुर से पांच अपचारी बालक खिड़की तोड़ के होइन फरार। कुनकुरी के तीन, पत्थलगांव के दू अपचारी बालक हे शामिल। बच्चा के खोजबीन म जुटिस रेस्क्यू टीम। जम्मो अपचारी बालक चोरी के घटना म रहिन शामिल। राजधानी के चंगोरा भांठा झंडा चौक गली म तीन भाई मिल के करिन निगरानी शुदा बदमाश राजा ठाकुर के डंडा से पीट-पीट के हत्या। मामला म तीनों आरोपी रामअवतार साहू, रामू साहू अउ बितेश साहू ल पुलिस करिस गिरफ्तार। बिलासपुर जिला अस्पताल के ओपीडी से 79 डॉक्टर ओपीडी के समय मिलिन गायब। औचक निरीक्षण म पहुंचे ज्वाइंट डायरेक्टर ह तयशुदा समय म ड्यूटी से गायब जम्मो डॉक्टर ल गैरहाजिर करत हुए जारी करिस कारण बताओ नोटिस। छालीवुड के प्रसिद्ध कोरियोग्राफर अउ कलाकार निशांत उपाध्याय के कल देर रात इलाज के दौरान निधन। निधन से छालीवुड फिल्म इंडस्ट्री म शोक के लहर। अउ गरियाबंद नेशनल हाईवे म पांडुका थाना कना टाटा मैजिक अउ बाइक के बीच जोरदार भिड़ंत। हादसा म बाइक म लगिस आगी। बाइक सवार दू लोगन के मौका म ही होइस मौत।